सभी गुणीजनों को मेरी प्यार भरी राम राम, सत श्री अकाल। आशा है कि सब अपने अपने घर में सकुशल होंगे। गत दिनांक 6 जून 2023, ऐचरा निवासी कवि शिरोमणि स्वर्गीय श्री जगदीश चंद्र वत्स जी की जन्म जयंती का पावन पर्व था, जिसके लिए आप सभी को बिलेटेड शुभकामनाएं। उनको श्रद्धांजलि देने की कोशिश करी थी उन्हीं की एक रचना के माध्यम से, लेकिन कुछ तकनीकी कारणों के चलते उसकी ना ऑडियो ख़राब हो गई थी, और जो कि एक बार नहीं, तीन बार लगातार अलग-अलग समय पे कोशिश करी गई, तो तीनों रिकॉर्डिंग उनकी ख़राब हो गई थी। आज चौथी बार प्रयास कर रहे हैं। उन्हीं की एक रचना है, अपने आराध्य श्री जगन्नाथ भगवान श्री कृष्ण को क्या कहते हैं कि समस्त संसार के जीवों को पार उतारो, आपने किन किन पर उपकार करया, मेरी भी टेर सुनो। और एक रचना के माध्यम से क्या कहते हैं, तो एक ये अपने शब्दों में श्रद्धांजलि कवि शिरोमणि स्वर्गीय श्री जगदीश चंद्र वत्स जी के श्री चरणों में। क्या लिखते हैं कवि? हो आइए, आइए, दरस दिखाइए श्री कृष्ण मुरारी, आइए, आइए, दरस दिखाइए श्री कृष्ण मुरारी। ओ तृष्णा ने सताए आए, तृष्णा ने सताए आए, शरण तुम्हारी, आइए, आइए, दरस दिखाइए श्री कृष्ण मुरारी, आइए, आइए, दरस दिखाइए श्री कृष्ण मुरारी। ओ जब जब हुई धर्म की हानि, हर्या पाप का भार तने, हर्या पाप का भार तने। हे जी दुष्ट जनों के प्राण खपाए, भक्त उतारे पार तने, भक्त उतारे पार तने। ओ ले ले के अवतार तने, ले ले के अवतार तने, युग युग में दे धारी, आइए, आइए, दरस दिखाइए श्री कृष्ण मुरारी, आइए, आइए, दरस दिखाइए श्री कृष्ण मुरारी। तृष्णा ने सताए आए, तृष्णा ने सताए आए, शरण तुम्हारी, आइए, आइए, दरस दिखाइए श्री कृष्ण मुरारी, आइए, आइए, दरस दिखाइए श्री कृष्ण मुरारी। ओ बचा लिए प्रहलाद ने, दिए दर्श धरू को आण के, दर्श धरू को आण के। और हिरणाकुश रावण अभिमनी, मारे कंस पछाण के, मारे कंस पछाण के। देखे भक्ति में चित जाण के, भक्ति में चित जाण के तने पार भीलणी तारी, आइए, आइए, दरस दिखाइए श्री कृष्ण मुरारी, आइए, आइए, दरस दिखाइए श्री कृष्ण मुरारी। ओ तृष्णा ने सताए आए, तृष्णा ने सताए आए, शरण तुम्हारी, आइए, आइए, दरस दिखाइए श्री कृष्ण मुरारी, आइए, आइए दर्श दिखाइए श्री कृष्ण मुरारी। ओ दुर्योधन की मेवा त्यागी, साग विदुर घर खा लिया, साग विदुर घर खा लिया। हे जी दुखिया निर्धन भगत सुदामा, झट छाती कै ला लिया, झट छाती कै ला लिया। और गज को तन्नै बचा लिया, गज को तन्नै बचा लिया, और करी ग्राहकी हारी। आइए, आइए दर्श दिखाइए श्री कृष्ण मुरारी। आइए, आइए दर्श दिखाइए श्री कृष्ण मुरारी। ओ तृष्णा नै सताए आए, तृष्णा नै सताए आए, शरण तुम्हारी। आइए, आइए दर्श दिखाइए श्री कृष्ण मुरारी। आइए, आइए दर्श दिखाइए श्री कृष्ण मुरारी। और चौथी कली में क्या लिखते हैं? ओ नरसी नंदा धन्ना तिरगे, करके भगती इसकी, करके भगती इसकी। हे जी तारा द्रौपदी मीरा पर है, बण के छाया शीश की, बण के छाया शीश की। इब टेर सुणो जगदीश की, टेर सुणो जगदीश की, खड़्या चरणों में पुजारी। आइए, आइए दर्श दिखाइए श्री कृष्ण मुरारी। आइए, आइए दर्श दिखाइए श्री कृष्ण मुरारी। तृष्णा नै सताए आए, तृष्णा नै सताए आए, शरण तुम्हारी। आइए, आइए दर्श दिखाइए श्री कृष्ण मुरारी। आइए, आइए दर्श दिखाइए श्री कृष्ण मुरारी। नरसी नंदा धन्ना तिरगे, करके भक्ति ईश की। तारा द्रौपद मीरा पै रहै, बणके छाया शीश की। इब टेर सुणो जगदीश की, खड़्या चरणों में पुजारी। आइए, आइए, दर्श दिखाइए श्री कृष्ण मुरारी। और भी अनेकों रचनाएं इन्होंने करी हैं। हजारों रचनाओं का संग्रह हमारे बीच करके छोड़ गए हैं। अपने समय में अलग-अलग विषय पे बहुत सारी ज्ञानवर्धक रचना इन्होंने प्रस्तुत करी हैं। तो एक बार फिर से उन्हीं की रचना, उन्हीं को समर्पित मैं सादर प्रणाम करता हूँ उस महान आत्मा को। और महाशय प्यारेलाल जी ने जैसा अपनी श्रद्धांजलि में कहा था कि परमात्मा कुछ ऐसी युक्ति बनावै है जिसके चलते ये महान आत्माएं समय-समय पर और जगह-जगह पर अवतरित होती रहें और अपने ज्ञान का प्रकाश आम समाज को देके उसी प्रभु में लीन हो जाती हैं। शब्दावली मेरे पास कोई ऐसी खास होती नहीं, तो हम तो ना तो बड़ाई करने में सक्षम किसी भी प्रकार से, और ना ही उस चीज़ को अच्छे से परिभाषित कर पाने में। दो शब्द रखने लायक हुए हैं तो इस यात्रा के कारण ही हो पाए हैं। ये जो राग रागनी संगम की यात्रा चल रही है हमारी, और इस यात्रा ने इतने गुणी व्यक्ति मिलाए, मैं परमपिता परमात्मा का अतिशय धन्यवादी हूँ। कई बार पहले भी बोला है, आगे भी बोलता रहूँगा। तो ज्ञान की जो वृद्धि बहुत सारी निरंतर चलती जा रही है, और इसके साथ साथ एक बार फिर से आपको याद दिला दें कि धुनों का संकलन निरंतर चल रहा है। अपने अपने स्केल पे अगर कोई चाहवे तो और भी आदमी कर सके है, और करना भी चाहिए सबको। सारे मिलकर करेंगे तो ये जल्दी होगा। और यदि किसी की जानकारी में कोई ऐसा व्यक्ति है जिसके पास कुछ अप्रचलित अपनी देसी धुन है हरियाणा की और वो रिकॉर्ड करवाना चाह रहे हैं, तो सूचित करो भाई, आपका बड़ा उपकार होगा। इस यात्रा में कवि शिरोमणि स्वर्गीय श्री जगदीश चंद्र वत्स जी की रचना सार जो हाथ लाग्या म्हारै, इसके लिए दो परिवार श्रेय के अधिकारी हैं। सबसे पहले तो मैं कहना चाहूँगा, बुटाणा निवासी श्री गीताराम जी भारद्वाज, मेरे नाना जी, मेरे प्रिय, वो जिस प्रकार से इनको समझाते हैं, इनके मर्म को, ये रचना अब तक 15 किस्से पूरे पूरे आ चुके हैं उनके माध्यम से। और वो ये कह रहे हैं कि भाई, इनको जितना जल्दी हो सके ये सारे एक बार रिकॉर्ड करवा ले, तो मैं भी धन्य समझूंगा अपने आप ने, और प्रयास करके उसमें भी लाग रहे हैं। और दूसरा परिवार है पूज्य दादाजी श्री बनारसी दास जी शर्मा, गांव बुआणा जींद, जिन्होंने अथक प्रयास कर ज्ञान सागर नामक ये ग्रंथ की रचना करी, जिसके चलते आम जनमानस तक ये ज्ञान का प्रकाश पहुंच पाया है। और ये उन्हीं के इस कार्य का प्रकाश है कि वो ज्ञान सागर महाशय श्री प्यारेलाल जी, गांव सांवलोद, जिला झुंझुनू, राजस्थान निवासी के पास भी पहुंचा हुआ है। और भी अनेकों ऐसे प्रेमी होंगे जिन्होंने इससे लाभ उठाया है। और शीघ्र ही इसका जो है दूसरा संस्करण भी जो नया बन के आओगा, अब उसमें सारी एक कमर रचना होंगी, ऐसी जानकारी मिली है। तो जल्द ही वो भी शायद आने वाला ही होगा, वो भी आप लोग उससे लाभान्वित होते रहेंगे। और जो हमारे नियमित दर्शक हैं, जो उसको लेना चाह रहे हैं, उन तक वो पहुंचाया भी जाएगा किसी न किसी तरीके से। तो जैसे ही आओगा, वो भी सूचित करेंगे आपको। ये बस एक छोटी सी श्रद्धांजलि। ज़्यादा बोल गया हूँ तो समाधान चाहूँगा। हम ना तो कोई वक्ता हैं, ना किसी भी प्रकार का कोई ऐसा विशिष्ट कार्य कर रहे हैं। कई लोग कहते हैं, "बहुत बढ़िया काम, कार्य कर रहे हो, महान कार्य कर रहे हो।" ऐसा कुछ भी नहीं है जी। प्रभु श्री हरि ने, भगवान श्री कृष्ण ने जितना भी निमित्त बनाया है, उतना भी अगर हम कर पावेंगे तो भी, मतलब, ये बहुत बड़ी उपलब्धि होगी और समाज में इस चीज़ का लाभ मिलता ही रहेगा। एक बार ये डॉक्यूमेंट होगी तो इनको फिर कभी भी निकाल के देखो, ख़त्म कभी होनी ही नहीं ये चीज़। एक बार फिर से आप सबका आभार जुड़ने के लिए। राम राम, सत श्री अकाल।